डीजे भी बाजे छे हमरा तो विश्वास नहीं होई है, लेकिन एगो बात तो और हमर सुन गे जहर जिंदगी में हो जहर जिंदगी में घोर के तबाह करबे हमर मोरल मुहम्मद एक प्यारा सा पुरस्कार है, की नाम का लिया? जितेंद्र यादव, महेश खोट। जितेंद्र यादव जी के सौजन से शानदार 101 रुपए के प्यारा सा पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद। गे एने तोहर टोली उठतो जब हमरा से चोरा के तू बियाह कर में, अच्छा तोहर माई बाप जे हमरा छोड़ के विवाह तोरा करतो जी, ते एने तोहर टोली उठतो गे एने हमर अर्थे। और आज ही मिंटू सहनी जी वैशाली जिला से इनका तरफ से शानदार 501 रुपया के पुरस्कार, एक बार जोरदार ताली दान देने वाले के लिए होना चाहिए। गे गोरी गे एने तोहर टोली उठतो एने हमर अर्थे, हमरा ने करी है गोरी DMCH में भर्ती। और हम आगे गावे आई जही तो बारात जहिया, अरे यही तो तोहर कनिया जीवन जान मारबो सिनबे में छुरिया। छुरी मार लगी जी, तू जो छुरी मार लगी जी तो हम गोली मार लेबो। गे बाबू क्या है? नहीं हम गोली मार लेबो। को आगे को जही तो बारात जहिया आई तो तोहर कनिया जीवन जान मारबो सिनबे में छुरिया। आई तो बारात जहिया आई तो तोहर कनिया जीवन जान मारबो सिनबे में छुरिया। तुझ हमरा से मिल के बेवफा बना, तुझ हमरा से मिल के बेवफा
आशीर्वाद हमरा से मिला बुकिना प्यार वाला बात याद शादी वाला हमारा मिला प्यार वाला बात याद लेकिन तू जे अगर छुरी मार लभी तो हम की करब मालूम है? आगे पीढ़ी के जोरा अब पियवा के कोरा आज भी जइया हमारा के छोड़ी के जान इमरे खाली देखे छी गे गोरी आगे पीढ़ी के जोरा अब पियवा के कोरा आज भी जइया हमारा के छोड़ी के जा आगे गौआ नगोर में लई गे मुहम्मा देखई गे गोरी हम यो चाचा के गवाह रखने छी हम चाचा के गवाह रखने छिए जहिया तू हमरा से अगर विदा भेजबी अच्छा अलविदा के देबी आगे गौआ नगोर में नहीं गे मुहम्मा देखई ताली बजा के भैया लो हमारी लेहब दिया